जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया मिनी व्लॉग में। तो संगवारी हो, अभी एकदम सुबह वाला बिहनिया बिहनिया के टाइम हे, तो आप जम्मो झन ला बिहनिया के राम राम, सुप्रभात। तो संगवारी हो, अभी मैं सुबह सुबह छत में चढ़े हूँ, काबर कि हमर डहर ना ठंड ह थोड़ा थोड़ा स्टार्ट हो गे हे। तो अभी यदि सूरज देव निकले हुए हे, तो मैं विटामिन डी ले बर, काबर कि सूर्य के प्रकाश से मिलथे बोलथे सुबह सुबह, तो और थोड़ा ठंडी लगत हे, तो थोड़ा अच्छा लगे कि भी आ हूँ। तो संगवारी हो, आप मन डहन ठंड लगे के स्टार्ट हो हे कि नहीं हो हे, तेला कमेंट करके बताहू। अउ बस ऐसे छोटे मोटे मिनी व्लॉग बनाहूँ, काबर कि अभी 2 दिन से व्लॉग नहीं डालत हूँ मैं ह, तेकर वजह से। और बहुत इंटरेस्टेड वाला व्लॉग आने वाला है संगवारी हो आगे, तो अगोरा बनाए रखो आप मन ह। और काबर कि हमर जो कॉलेज है, वहाँ भूतपूर्व छात्र छात्रा सम्मेलन समारोह के आयोजन रखे गे हे, तो मैं जाहूँ वहाँ, तो आप मन ला व्लॉग देखे ल मिलही। जे वीडियो वायरल हो रहिस हे, जे रास्ता ला आप मन पसंद करो, इतना वो रास्ता में दोबारा जाहूँ, तो आप मन अगोरा बना के रखू। तो कैसे लगिस व्लॉग?